सीताराम, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? अभी सुबह के समय है, 8:54 हो चुके हैं और अभी हम, मतलब मैं हा उठ के धूप में बैठे रहे हूँ। ओदे मोर आसन अभी भी लगे हुए है और मेकरी सुबह सुबह से आ गई ओदे। गुड मॉर्निंग मेकलो। तो नानू चाय बना के लात हे ओदे, अउ काला चाय पिये ल बुलात हे। रवि। आ गए का? नहीं, ये कॉल में, वीडियो कॉल। अच्छा। ये दे आ। तो आप मतलब कुछ स्पेशल चीज देख कैसे का? तो संगवारी हो, एती बर नानू एती चाय बना के ले आए हे। और एती बर रवि के फोन आए हे, मैया बात करत हे, बुलात हे ओला, घर में काम हे तै आ कहिके। तोला आय ल पड़ही, समझ गे? पहली छुट्टी मांग ले रही। कल कारड है ना, सबके में वार्ड साफ हो है कल परन दिन, अभी नहीं ला है कारड ला। एती बर तिवरा भाजी काटे हे, तिवरा भाजी बनही आज, भांटा डाल के, ओदे भांटा रखा है। और ये दे चूल्हा हमार, जो कि दाई ह दिए रहिसे बना के, सीमेंट वाला चूल्हा है। और ये दे हमर लइका मन के खिलौना, जेला इतना जतन के धरे हे लइका मन ह। तो फिर कट्टी तोर हमर। एमा पोंगरी लगे रहिसे दे। इड्डी है, अभी ले फेर नहीं आबे ता। मिठू, मिठू, मिठू। आबे तेन दिन फेर मी होही, अभी खी है। नहीं, ये अगर पापा काम बने तो हम एकर शादी में नहीं जाए। हाँ, खी है। बात खत्म। रवि। समझा था यार। देख रहो। तहु समझ चाय नहीं पिया। पैसा कमाना जिंदगी भर है। हाँ। और दुख सुख माना मया परिवार थोड़े मिले। ए टाइम ह तोला दोबारा नहीं मिले रे। अउ तै ह ओखर भांचा अस, तोला आय ल पड़ही। नहीं, जब अभी हमला तोर जरूरत है, त नहीं आबे तो का मतलब के चलता ही बता। तो संगवारी हो, अभी मैं ह आगी बारे बर आ गे हूँ। तो अभी ठंड में ए टाइम चूल्हा में खाना बनाथे नानू ह, तो अभी मैं ही पास रहे, तो मैं सोचे मैं ही आगी जला देता हूँ ऐसे करके। बहुत अच्छा लगथे चूल्हा में ठंड के टाइम में खाना वगैरह बनाना। तो एती बर भाजी अम्मा काटत हे, तब तक आगी वागी जला के रख देथन, फिर भाजी ल चढ़ाही। तो गाइस, हमारी बिट्टी उठ चुकी है। गुड मॉर्निंग बोल दे बिट्टी। Good morning guys, guys good morning guys. एती बर सब लइका मन आ गे, ओदे खेलत हे वो मन। ओदे, ओती बर भाजी चढ़ाए के, हाँ? नहीं निकाले, हाँ। बिट्टी उठ गई ले, बिट्टी उठ गई ले। पप्पू, पप्पू, पप्पू। अरे हो रे, हमर बर नाश्ता आहे। वाओ, मिर्ची के साथ, ये देखो मिर्ची, मिर्ची, समोसा, बड़ा और ये मटर। भाजी ओती चुरत हे, एती बर लइका मन ला खाई नाश्ता मिलत हे। चिंटू भी बैठ चुके हे, पुतरू भी बैठ गए, वही मेरा सब लइका मन ओदे। अम्मा बड़ा खात हे, समोसा नहीं खाए। हम समोसा खाबो मटर के साथ। देख मिर्चा के चटनी तब मस्त दिखत ना। अरे नानू मिर्चा के चटनी खात हे। दीक्षा भी मिर्चा के चटनी खात हे। मैं बड़ा ल खाहूँ। ओह मांगत हे। तो सबको यहाँ पे धूप में बैठ के मस्त नाश्ता करत हन, जेला जेन खाना है ना, समोसा खवइया मन समोसा, बड़ा खवइया मन बड़ा खात हे। और लइका मन खेलत भी हे, एती बर सब्जी भी चढ़े हे, सब कुछ। ओकर बाद फिर मैं ह नहाए खाए दोपहर में आ गे रहेंव बिलासपुर वापस। तो बिलासपुर आए हूँ तो फिर मैं कोई वीडियो नहीं बनाए रहेंव, तो आप मन से मॉर्निंग टाइम में मिलत हूँ मैं ह, जो कि मैं अभी किचन के काम करके आ गे हूँ बेडरूम में, बेडरूम के सफाई करे। तो अभी ठंडा के टाइम म बिस्तर मन एक्स्ट्रा हो जा रहिथे ना, तो एकदम बेकार दिखथे। सुबह सुबह टाइम अगर बिस्तर ला नहीं समेटबे, तो एकदम बेकार लगथे। तो अभी मैं ह सोचेंव कि साथ ही साथ आप मन ला, जो आप मन के कमेंट रहिसे कि बेड के प्राइस बताबे दीदी, ऐसे करके, तो मैं सोचे चलो आप मन ला बता भी देथंव। तो एखर प्राइस हरे, बेड के तो हे 17,000 और मैट्रेस अलग से खरीदे ल पड़िस हे, तो एखर प्राइस हरे 9,000। और आप मन ला भी खरीदना होही तो सबके अलग-अलग प्राइस रहिथे, है ना। मैट्रेस जैसे कि आप मन ला खरीदना है तो कम के भी आथे, एखर से ज़्यादा महंगा महंगा के भी आथे, और बेड भी वही। तो कई जगह थोड़ा बहुत कम म मिल जाथे, कई जगह थोड़ा बहुत ज़्यादा म मिलथे, इसे थोड़ा बहुत के ही अरक फरक रहिथे। तो अब वैसे तो मोला अउ दूसरा टाइप के लेना रहिस हे, लेकिन ज़्यादा हमन कई ठो दुकान म गे नहीं हन, काबर कि ओतका टाइम नहीं रहिस हे जीतू के पास, तो मना कर दिस हे कि जो मिलत होही रख ले अइसे करके। और हमन ला खरीदना ही रहिस हे, काबर कि पुराना वाला बेड रहिस हे, वो खराब टाइप के हो चुके रहिस हे, जो कि हमर नहीं रहिस वहाँ, जिखर रूम हे, उंखर मन के रहिस हे। और प्रॉब्लम भी होत रहिस ओमा, तो ओखर वजह से चेंज करे हन फिर। और एमा धूल बहुत ज़्यादा खींचथे, तो ओखर वजह से फिर डस्टिंग भी करे ल पड़थे। तो एती बर मैं ह चादर दूसरा बिछा दियों, देखो बेड ला। ओखर बाद फिर एमेर मैं कुछ कुछ सामान जो कि ज़रूरी रहिथे रात को, तो ओमन ला मैं ह रखत हव। जैसे कि अभी कई बार सिर दर्द हो जाथे, तो ओखर बर तेल और का, बाम वगैरह और बोरो प्लस और मॉइस्चराइज़र और हाथ पैर में लगाए बर तेल और का बोलथे ओला, पानी के बॉटल, ऐसे कुछ रख दिए रहिथों मेरा, जो कि काम आथे, काबर कि इतने जगह है और यही मेर दिन भर रहना है। तो फिर ए रूम में भी आए हों, ए रूम के भी बिस्तर ठीक करे हों। ओकर बाद फिर जितना भी कपड़ा रखाए रहिस हे मैं कुर्सी में, 2 दिन के कपड़ा मन रहिस हे, तो तुरंत तुरंत नहीं, मतलब घड़ी करो ना, तो इसी 1-2 दिन के इकट्ठा हो जाथे, ओकर बाद फिर घड़ी करके रखथों। तो ओ रूम से फिर ए रूम में लेके आए हों। और एमेर थोड़ा से अंधेरा पड़त हे, काबर कि खिड़की के साइड से ना रोशनी आत हे, मोबाइल दूसरा साइड में रखा है, तो अंधेरा अंधेरा टाइप के, और लाइट भी नहीं जलाए हों, दरवाजा भी खुले नहीं है। मोला लगिस कि इतना रोशनी काफ़ी है, खिड़की साइड से आत हे, तो ऐसे करके। तो संगवारी हो, आज की वीडियो फिर यहीं तक रखथन, आप मन से फिर मुलाकात करबो दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।